हे रे, एक बात जानै छी? ठीक है। हमहूँ सपने लछलियो रे। ए रे, यहू सपने रहे छै, 2-4 घंटा रहे। रे छोड़ा फलका। की लो ठका। हे रे। आय। जानै छी, हमहूँ एगो बात, एगो चीज सपने लछलियै रे। कौन चीज समझना है? हे रे, जानै छी की सपने लछलियै? कौन चीज का? हे रे, जानै छी, तोरा बाप मरि गेल छलै तऽ खूब कानै छलै। हेलो, पहले मत बजाइए, पहले बोलने दीजिए। हे रे। हाँ, पहले सुन आइन पूरा बात रे। ए रे। पूरा। ए छोरा। पहले छोड़ा कम। हे रे। तोरा एखनी कोन है छै? तोरा बाप के एखनी देखलियो चाय पीते। हमारे बाप के चाय पीते हैं? तब। ये मुंगियों के तोरा बाप मारी। अरे, वो सपना में देखलकै तऽ। हे रे। ए बोल। हेलो। ए ये गोई लंबा रानी। रे। ई कुमनी गाँव रहो। एक फलकी वो कौन बनाएगा? ए रे, हमर नाम फलकी छी रे। किसको का? अरे हम अरे, तोरा फल की छोरा कुमनी नाम रहा। ए रे, ए रे। तोरा के नाम अरे छौ? गजसिया पोता। मैं। ए रे छौड़ा। ये लो ये छोरी। अरे, हमर नाम छी सलखी। ओ सलखी। हाँ रे। ऐते ऐते हमर दादा के नाम मुटकी दलाएगा। अरे, तोरा दादा के नाम जाने छी रे। अच्छा, वैसे ने सुना ना। हमें क्यों तेरा नाम छौ फलकी? ए गे। रे ए गे, ने सुना के? हाँ रे। तो नाम सलकी हो ना? हाँ रे। तो वो कुछ सपना है कि? ए रे, आइ हम सपना लियो रे। की सपना है तो क्या? तोरा बारे में। ये खाली कोबी उखाड़े रहो। सपना ए रे। चोट खेले छै। अरे छे। ए रे छौड़ा। बोले के। ए रे। हां। यहाँ राहुल वादा सपने लो छो। और बात है पंजाबी ये सुन। हाँ। ये सब लोग सूरजाद है। यहाँ सूरजा का सपने लो छो। ए तोरा से राजा भैया शिकायत करबो तो सूरजा भुला के हमरा याद करबे। ए। माता माता तोरा अंदर से बाहर कर। ए रे छौड़ा, अरे हम की सपना ले जाने छे रे? ठीक है। अरे, अरे सुनलियो कि की सुन? तोर मौसी पैसा वाला छौ रे। ए मारा ले बे गए ने फल की सुन, हम मुंह सपने लसी। की सपना ले रे? तो सब सपना ला हमर बाप मर गेले। ए रे, हम सपना ऊ सपना रो कि तोर बाप मरल मर छौ। गेले, लेकिन हमरा बाप चाट भी जाइ छै। कियो बाबू, ठीक छै ने? ए बैसरा हंसा ले मारा। ए के ना सुना ना? हाँ। हम मुंह सपने लसियो। की रे? हम्मे सपने लियो तोरा बारे में। की सपने हमरा बारे में? ए सपना में अपना दोनों चली गेलियै राजथी सूर्या खत्म भैंसिया चरबै लए। भैंसिया चरबै लए। अरे, भैंसिया चरा रहल छियौ। भैंसिया चरेते चरेते हमरा तोरा दोनों भए गेलो प्यार। प्यार। कैसा भेलो प्यार? हाँ। यो बजावला। ए रे, कहीं तेरा बाप प्यार करना रे? तोरा मैं तोरा बाप प्यार करना रहो। सुना ना, अपना बोलेगा। अच्छा, बोल। जैसा तोरा हमरा भए गेलो प्यार, दौड़ल दौड़ल चली गेलियै फुसकारी खेत, सूर्या फुसकारी खेत। अच्छा। भुसरा गुहाने में घुसी गेलियै। हमरा तो दोनों मिली बियाह कर देलियै। बियाह जब करबो भए गेलो, बियाह जैसा भए गेलो ने तैसा ही गेलियो हम सुहाग मनबै लए। अच्छा। तो चढ़ि गेलो पलंगो पे, हमहूँ चढ़लियो पलंगो पे। हाँ। अब सुहाग की मनेबो, दास न पीछे नींद टूटी गेलो। अच्छा। वही छला मूडे खराब भए गेलो। अरे, बोले शहर छोड़े। अब मैं की भेलो, खराब भए गेलो की गए? अच्छा, रसवे मेरा बात आप पिला देबो। कहाँ से कहाँ चला? अरे। हाँ। देखिए, दरबार में सही हाँ, बात। सही है क्या? हाँ। महारानी जी का आज्ञा पालन कर। ए छौड़ा। हाँ, चल, महारानी जी का आज्ञा का पालन कर, सिंह दरबार जाके जांच करके अइलो। ठीक छै, चल। चल, अरे। हेलो, अरे अरे, जैसन मंगबा वैसन है सारी। अरे, जैसन मंगबा वैसन है सारी, छौड़ा रे, चल ना बसवारी। आइए, लगता है यही मेरी बहन का दरवाजा है। लेकिन जिस समय कलियानगर बहन के पास आए थे, मैं छोटा था, पता नहीं ये बहन का घर है कि नहीं। खैर कोई बात नहीं, मैं तो जोड़ी बैरागी हूँ। अरे मेरे बहन का दरवाजे हो या किसी और का, मुझे तो भिक्षा और गुदरी सबके यहाँ लेना है। आइए, मैं थोड़ा अपने सरंगी का आवाज लगाता हूँ, देखता हूँ अगर कोई इस महल में, इस दरबार में होगा तो मेरा बसिया का आवाज सुन करके अवश्य आएगा। आइए, मैं आवाज लगाता हूँ। आइए, आता है मिथिलेश यादव। मिथिलेश यादव इसी सीन को कदर करते हुए 51 रुपया भेजे हैं। माँ सरस्वती म्यूजिकल ऑर्केस्ट्रा एंड विदेशिया डांस वाले ओर से लाख लाख शुक्रगुजार करता हूँ। आता समय।